सलवार की कटिंग देख लो, सलवार की कटिंग कराएंगे ना। ये कर दिया फोल्ड, चार तह बना दी इसकी कपड़े की। ये कटेंगे पार्ट। उड़े रहा बेटा, उड़े। पार्ट कर देंगे। इन्हें 7 की बेल्ट और 37 की सलवार तैयार करनी, तो 7 की बेल्ट लगानी है हमने, तो 37 की तैयार करनी, तो 40 की लंबाई लेनी पड़ेगी। जो 37 की सलवार तैयार करा हाँ, तो 40 की तैयार ले लो लंबाई। ये वाले का कट कर दिया, ये लिकड़ गए हमारे पार्ट। अरे लेंगे हम कली। देख तुम्हारी सलवार कट। देख बेटे, वो ताई धोरै ले ले, जा। के लेवागा, ले ले तो। जा, ताई धोरै ले ले, ई धोरै ना है। जा बेटी। फिर हमने लीलम ताई कर लिया, ये न्यू का न्यू सीधा दोहरा कर दिया सारा कपड़ा खोल कर। और इसमें 7 की बेल्ट, देखो, हाँ, लंबाई पूरी बन गई। ये हो जाएंगी कली, इसमें नेफा बाद में काटेंगे, अभी बताऊंगी मैं। ये पूरी लंबाई है, जितनी पाटा की लंबाई है, भाई है। निशान लगा दिया। जब पूरी ना बने तो फिर उस बळ लेनी पड़े आडे बळ। पर मैं आडे बळ कली कम काट्या करूँ, मैं सीधे कपड़े कली काट्या करूँ। आडे की कमल ना लगती। होगी। सही है। नेफा बना। वो बोला। ताई, तू तो दे, बात कर, और या। तो मेरे ताई भी लिया। नहीं बेटे। सही कट रही है। यो आड़े तै हम नेफा ले लेंगे यो। ये इसमें तो 7 की बेल्ट है, 9 का, 10 का यो नेफा आड़े तै ले दिया। 15 का रह जाएगा ये तैयार होकर ना, कट के तैयार होकर। इसमें ऊपर कर देंगे। देख रे अरदास, सलवार कट दी। ये होगी कली चारों। ये सीधे कपड़े की कली काटी है, आडे की नहीं काटी मैंने। कई आडे बळ जोड़ दे, आडे कपड़े की, फिर वह सलवार में कली गली बंडी लागै, अच्छी ना लगती। सही बात है। पाटा की चौड़ाई और देख ला, लंबाई तो ले ली थी, इसमें फालतू फालतू की चौड़ाई काट देंगे इसमें तो। ये फालतू हो गया। ये बेल्ट काट दोगे? हाँ, थोड़ी बेल्ट लिकड़ जाएगी कि मैं जम्फर में तै बच जाएगा कपड़ा। बेल्ट इस समय तो लिकड़ जाएगी असल में तो। ये रह गया, मतलब 15 के पार्ट ले ले। किधर तै की कली है, दोहरावेंगी कली। ये हो गया हमारी पार्ट दोनों। सूती, सूती है, प्योर में। हाँ बेटा, देख। यो चला ले इसने। ये बेल्ट 7 की। कितने की? 7 की? हाँ। तो या होगी। मतलब तेरी तो बेल्ट 22 की तैयार बतेरी। वो तो भाई अपना शरीर का है, जो भी जिसा मोटा है। तो मैं अपनी 25-26 की तैयार रखूँ हूँ। अच्छा। अगर 22 फालतू कर दूँ। फालतू सही है बेल्ट का। हाँ, ये ठीक रहेगी। ये इतनी तैयार होगी, ताकि मैं इसमें कर दूँगी। ठीक।